बाबू बाबा हो। जब कुंवार में हम मिलते हैं, जब कुंवार में हम मिलते हैं, तो देख के सब जलते हैं, तो देख के सब जलते हैं, फिर नाएं माएं तनते हैं। कितने अच्छे लग रहे। हम कह रहे कि इन्हें बस कुत्ता, बिलैया, सुंगैया, इन्हीं के गाना आ गए। हमने इनसे अनीता से एक दिन कह दई भैया कि हमारे तो कुत्ता पेट्रोल से चलत। कहले, हाओ, कुत्ता पेट्रोल से सोई चलत। हमने, हाओ। कहले, अच्छा चलो बताओ। हम लुआ ले गए अपने गांव में, मोटरसाइकिल की टंकी में से पेट्रोल काढ़ के और रुई भिंजे के कुत्ता की पूंछ उठा के धर दओ फोआ। सो कुत्ता भगो। हमने, अनीता, अब तुम हमारी फटफट पे बैठो, देखो जो एक फोआ में कितनो एवरेज काढ़त। अब अंगाई कुत्ता भगत जा रहो, पछाई से हमन मोटरसाइकिल से। अब भैया कुंवार को महीना है तो एक जगह ठाड़े ही रहत, तो कई जगह ठाड़े रहत आसन लगाए। कहले, का हो राजा, जो कया हो गओ? हमने, कछु नहीं, ई कुतिया को पेट्रोल है बढ़ गओ, सो कुत्ता टूचन बांध के ले जा रहो पंप पे भरवावे। तुम्हारे गोड़े। सही है कह रहे। हम कह रहे, कौन जनम में भगवान ने कौन घरी में इन्हें बना दओ, जे होवे इनकी। भैया रानू पाल, जो कह लो सनेरा, सनोरा, पप्पू हमाओ लम्बरदार। अच्छा, 50 रुपया आए हैं। और भैया 100 रुपये का पुरस्कार आशु परिहार, प्रशांत भदौरिया, पप्पू को, अच्छा, मुंडन होने। बहुत बहुत धन्यवाद। और बहुत बहुत धन्यवाद है हमारे सम्माननीय पप्पू भदौरिया की लाने कि जिनने हमें आप औरन के दर्शन करा दए। एक बार उनके लाने जोरदार तालियां बजा दो आप और। भगवान के घरे भी कैसे कैसे सांसें धरे, ऐसे आदमी बना के पटक रहे। हम कह रहे तुम्हें कीरा पर के मरने, इतनी बुरी मौत मरोगे, का बात है? हम ये न कीरा पर जाएं, लेकिन जी औरें खुश रहे बस। अच्छा। हम तो कहते कीरा पर जाएं, वो अगर तुम्हें परे कीरा तो कीरा हम बने। हमें नहीं परे, हमें परने ही नहीं। तुम्हें अगर कीरा परे तो कीरा हम बने। का कर लो? वो ऐसी जगह है ने। बिल्कुल। हम तो पकड़ के मथेर ले। यही से क्या बोलना राजा? काय? कि चांदनी रात में बरसात के घरवारी है जंट मशीन, के घरवारी है जंट मशीन और राजा पर गए 2.75। घरवारी है जंट मशीन, राजा पर गए 2.75। ए! का? हम जा कह रहे? का कह रहे? मिली लुगाई है ओवर। हमें ऐसी चाने नहीं थी इतनी ओवर। जाका तुम्हारी किस्मत खुल गई कि हम जैसी मिल गई। अरे मिली लुगाई है ओवर और मोई घरवारी बुलडोजर। देखो राम जी। मतलब इनमें कछु नहीं है, सो हमें बुलडोजर बना रहे हैं। और का? खाते पीते घर के आए हैं। मिली लुगाई है ओवर, मोई घरवारी बुलडोजर। और सुनो। हाँ। अरे इन पे करतन कछु बने ना। अच्छा। हम कह रहे एक गिलास भर के पानी नहीं पी सकत। हमारे प्राण खा रहे। अरे इन पे करतन कछु बने ना, घरवारी का चैन परे ना, घरवारी का चैन परे ना। तो बे हैं बोतल जे नमकीन, बे हैं बोतल जे नमकीन। हमें दई। अच्छा। अरे घर को पूरो काम करावे। तुमसे? आओ। तुम हमारी रहो तो काम नहीं कर पा रहे। ये घर को पूरो काम करावे, बासन भांड़े भी मंजवावे, भांड़े भी मंजवावे। हमसे डरवावे गोबर। अच्छा। अरे हमसे डरवावे गोबर, मोरी लुगाई बुलडोजर, मोरी लुगाई है ओवर, घरवाई है। लेकिन सुनो राजा, आपरन को लग रहा कि जो गोबर डारत हैं। डारत हैं। लेकिन हम के बे हैं खाते पीते घर की। अच्छा। और तुम्हारी घरवारी। हम भूखने मर रहे। तुम भूखने मर रहे। और बुरी दशा हती तुम्हारी तो, जाको हमारे आए से सुधर गई। के बे हैं खाते पीते घर की, इन पे माछी दुनिया भर की, इन पे माछी दुनिया भर की। तो भिन के भिन्नन भिन्नन भीन। हम कह रहे दिन भर अपनी माछी नहीं भगा पाऊ। लगे रहते। जब से तुम्हारे संगे ब्याह भा सो भिनकन लगी। हम कह रहे दिन भर में कम से कम 50 माछी मार देत हैं। सो भिन के भिन्नन भिन्नन भीन, और जयसिंह पर गए पाए तीर। घरवारी है झंड मशीन, और राजा पर गए 2.75। गौर से देखा जज्जो भाई साहब हमारी घरवाई को। अरे कमर नहीं है पूरो कमरा। ऐसा ही होत सो और ऐसी होत कमर। और जाको फिट है। कमर ऐसी होत, ऐसी नहीं होत, ऐसी। और ना तुम्हारी जैसी होती। अरे कमर नहीं है पूरो कमरा, गाल लगत जैसे होय डंगरा, लगत जैसे होय डंगरा। सुनो राजा, के खाओ पियो शरीर बनाओ। हमें देख देख के मरे जा रहे, तुम खा लो। तुम्हारे शोषण सूख रहे हम। काहे? तुम्हें देख देख के मर रहे। अच्छा। आओ। अरे खाओ पियो शरीर बनाओ, धीरू राजा चमकत रहो, धीरू राजा चमकत रहो।